सेवागड, सेवागड, ये फिर, ये फिर, फिर, फिर। सेवागडचा, सेवागड। महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। उभरो, उभरो, एक मिनिट। महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। देखो, एवढी देखो, एवढी देखो, एवढी देखो। एवढी देखो। एवढी देखो, एवढी। से एवढी देखो। जय सेवालाल। जय सेवालाल। एवढी देखो, एवढी अनुज। एवढी देखो, एवढी। एवढी, एवढी देखो, एवढी। एवढी, एवढी। एवढी, एवढी, एवढी। एवढी, एवढी। हा, एवढी, एवढी। राईट। हा, उभर जा, उभर जा, से उभर जा। उभरो, उभरो, से उभरो सर। से उभरो। एवढी, एवढी, तडके उभरो, तडके। लाईन, लाईन उभरो से। सेवालाल, हमारे गुरु सेवालाल। एक काम करो, तम से उभरो। हटो, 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 उभरो, हटो, उभरो। ऊपर, ऊपर, ऊपर चढ़ो। ठीक है। हाँ? ऊपर ठीक है। ऊपर, ऊपर, ऊपर स्टेप। हाँ, बेजो। काय बाबू? बाबू, तुम कना से? 18 वर्ष। 18 वर्ष। वा रे वा, वा रे, चाल के नमस्कार बाबू। वा, वा, वा। जय सेवालाल। अभी माला घालू मतलब तुम्हारे कोई। एक तो सेवागड पेदावी जना, हाँ। गोरू काशी छे, हाँ। ये ना, हाँ। अपने गोर बट्टे मा, हाँ। एक भक्ति बरामा, हाँ। एक शक्ति आवछे, हाँ। मन आवछे, हाँ। मन आचो रतो, हाँ। तन मन धनेती भगवानेन भजेन, हाँ। ई मंची उपाय छे केन, हाँ। अय्यप्पा माला मादिरीगा, हाँ। सेवा माला घालतानी, हाँ। अब 18 वर्ष वेगी छे। हाँ, वाह, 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 वाह। घणी खुशी वात छे बापू। जय सेवालाल। Thank you बापू। हाँ। जय सेवालाल। आओ सर, तम भी। कते कते दिया लोक, कते दिया लोक? कर्नाटका, हाँ। हाँ। तेलंगाना, हाँ। और फिर, हाँ। आता कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगाना, आंध्र प्रदेश से, हाँ? डॉक्टर रामराव महाराज की जय। जय सेवालाल महाराज के। थोड़ा हटो ऊपर, ऊपर, तड़के में। तड़के, तड़के में ऊपर। तम चालो सर। अरे, कना है? हाँ? अर्जंट कहीं से? ये जो भाई, एक नंबर। हाँ। वाह, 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 हाँ, हाँ, हाँ। देखो भाइयों, ये महान व्यक्ति आतो महाप्रभु समझ लो आप भारतीय बैंक को। वो एक नंबर से लोक का भक्त हो गए, तो मैं कोटि कोटि नमस्कार करूँ, होशियार से। हाँ, हाँ, हाँ। तुम सामान्य संदेश दो। तुम काय करছো? हाँ, काय करছো? सामान्य। जैसे तुम आया पार्टी से, हाँ। हाँ। आपण समाजेर माई, हाँ। ज्यादा ती ज्यादा मारने, जो युवक छ, हाँ। वो बूढ़ वे टेम भक्ति न करणो। हाँ। ये जवानी माई भक्ति करणो। हाँ। अन आंचल जना जाने माई जोर रहती, वो टेम कर लेणो। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा ती ज्यादा आपण समाजेर माई से युवक जागृत वेणो करन हम विनती कराचा, से नशा मुक्त वेणो, ई हमार संकल्प। वाह, वाह, वाह। जय सेवालाल। हाँ, आचो संदेश बाबू, नशा मुक्त, तार माई उन्हें एक बात बाबू, आपण समाज है दारू पियो, और एक मिनट, एक कोनी केलं। एक हफ्ते, हाँ। एक बाई मार ध्यान रोईस। हाँ। ई दारू पीरोस भिया, हाँ। माळा घाला। हाँ। उंदाड़े ते माळा घालायचा बचायचा। हाँ। एक छोरा, हाँ। मन छोरा वो कोनी, हाँ। बेटा वो कोनी करके ना, हाँ। केस। हाँ। माळा घाले जना एक बेटा वो छ, एक बेटी भी छ, हाँ। वाया नातरा भी छ, उद्योगाल भी छ, मंची आज भावना ती छ। Thank you बापू, हाँ। कतो भिया काय करतो, आचो माहिती का पूजा करतो, आचो वच, आचो माहिती पूजा करो, भक्ती ती। जय जय सेवा। यादगीर। तम कदी आयो? म श्यामपूल, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट। श्यामपूल, हा। मार नाम हीराकांत। हा, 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 हा। 18 वर्षेती माळा घालता छू। हा। हम चितापुरेम गेते। हा। एक समाजेर मीटिंगेन। हा। वच्चे एक आपण केआरपी नायक, गुरु राजेंद्र प्रसाद नायक कांई छ, गार्ड ड्यूटीन आमेलो तो। हा। हम चितापुरेम मीटिंग साले कांई छ, लिंकेन आयो असो, श्यामपूलेन आयो असो, कांई छ, स्टेशन पर बेठे ते। हा। जना सेवालाल हमेन भळतानी कांई छ, जय सेवालाल के। हा। एकेन एक जय सेवालाल केतानी हम एकेन एक परिचय मेलदे। वाते करतानी कांई छ, सेवालाल हमेन कांई छ, ही भक्ती छ सेवालाल, म 2 वर्ष कररो छू। हा। अब तमासा भी कराचा कतो म आऊं छू, हा। तांडेन आतानी भळू छू, हमेन से भक्तिर बारे में कुछ के। हा। ना 2003 माई हमारे आतानी कांई छ, 2003 ती हम माला स्टार्ट किदी, हम श्यामपूल तांडे। अरे बताइए भगवान। वाह, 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 सेवा भाई, हाँ, हाँ। श्यामपूल तांडे ती 2003 में स्टार्ट किदे। हाँ। अभी 18 वर्ष के कंटिन्यू करते आ रहे छा। हाँ। एक श्यामपूल तांडे ती हम पहला वर्ष सात मनक्या घाले ते। हाँ। अबे कम से कम 50 तांडा गुलबर्गा यादगिरी डिस्ट्रिक्ट में घलारो छू। वाह। 300 माणस देतानी आए छू, माला घाल लेतानी। महाराज की जय। ये माला घालेर उद्देश्य मार कांई छ करन तो आपण बंजारा समाज, हा। ये बंजारा समाजेन कांई छ, गुरु एकच आपणेन सेवा भाया। हा। ओर लारती कांई छ आपणेन, ई समाजेन कांई छ मार्गदर्शन देवाळो कांई छ, चालतो देव कुण वेतो कतो रामराव महाराज। हा। आज रामराव महाराज स्वर्गवास वेगो छ। हा। ऊ रामराव महाराज आपणेन कांई छ भक्तिर आशीर्वाद, भक्तिर आशीर्वाद देगो छ की बेटा तुम माला घलाव, समाजेम कांई छ भक्ति कराव, समाजेन सुधारो, समाजेन गोटी, बाटी, सिंधी, दारू ती, नशा ती, गोवा, गुटखा ती छड़ाव, भक्ति कराव। भक्ति करो तो मळच मेवा। हा। अगर गोवा गुटखा खाओ तो कांई मळेनी। परवासु कांई छ, आपण समाज कांई छ, ज्यादातर कांई छ, यूथ च्या पर कांई छ, आतानी कांई छ, माला माई आणू, भक्ति मानू, भक्ति करू, समाजेम कांई छ, वजाळो करू, समाज सारी कांई छ, सेवालाल केगोच, एक रात मार देश कांई छ, गोर राज करी एक रंगेज, परवासु कांई छ, मालार मुखांतर कांई छ, सारी देशे माई कोना कोना माई माला घालनू, देशे पर राज करू, भक्ति ती केतानी मार एक इच्छा छ। वाह रे वाह, क्या? कांई बापू वात केतो, भगवान, कांई कांई केतो? ई बापू कांई केतो, आपण समाज कांई मार आचो वेणु केतो, कांई मार जो निशा छोडणो, दारू छोडणो, समाजे कांई मार आचो काम करतो, आचो वेणु केतो। या देशा, thank you ना, हा? जा, बापू, तुम्हाला पूजा होईल, बापू, तुम्हाला पूजा होईल।